हाथी ऐं कीली। इहा पुराणे ज़माने जी ॻाल्हि आहे। हिकु ॾींहुं हिकु हाथीअ जो पैर हिकु कीलीअ मथां अची वियो। भॻवान जी अहिड़ी कुदरत, कीली हिकु तमामु नंढे खॾे में हुजण करे बची वई। कीलीअ हाथी खे रड़फाड़े चयो, मुआ मारिया हेॾो सारो वई, ॾिसी नथो हली, जेकर मां मरी पवां त मुंहिंजे प्यारे बचन खे केरु संभाले हा। हाथीअ कीली खे चयो, आईं त तेरा जेतिरी ऐं हली मूंखे सेखारण। इहो चई हाथीअ पंहिंजी सूंड सां कीलीअ खे हिकु अहिड़ी धपुक ॾिनी जो कीली वेचारी हवा में उॾामंदी हाथीअ जे कन में पइजी वई। कीली हाथी जे कन में चक पातो। हेॾो सारो हाथी दर्द विचां टिपा ॾियण लॻो ऐं हेठि लेथरूं पाइण लॻो। कीली हाथी जे कन में ॿाहिरि निकिरी आई ऐं धमकी ॾींदे चई, रिथे तमाशो, मूं तेरा जेतिरीअ तो जे पर्वत खे कीअं न लिटाए छॾियो। ख़बरदार, अॻिते संभाले हलिजांइ, हिन दफ़े तोखे छॾे थी ॾियां। वॾा ॻाल्हि कंदा आहिनि त उन ॾींहं खां पोइ हाथीअ खे कीलीअ खां एतिरो जो डपु थींदो आहे जो ॾींहं राति उहो पंहिंजा कन विंडड़े वारो हेॾां होॾां लोॾींदो आहे। खेसि डपु लॻंदो आहे त मथां वरी न कीली पइजी वञे। इन मां इहा थी सीख मिले त कॾहिं न वॾाई करणु घुरिजे।